इश्क और मुश्क को रोका नहीं जा सकता। अगर आपकी फिल्म में बात है, अगर आप में जबरदस्त चीज है, तो फिर वो सब चीज, मोर छइयां भुइयां ला भी बहुत रोके के प्रयास करे गे रिहिस हे। आपकी पिक्चर घलो अगले साल आत हे, 18 अप्रैल के सुहाग, ओकर बारे में कुछ बताहू गा? जी, मोर फिल्म आत हे सुहाग। काफी, हम लास्ट ईयर ओला, यानी बोले जाए तो ये साल के अंत तक हम रिलीज करने वाला रहेन, लेकिन ओला फिर हमन 2-3 महीना आगे बढ़ाए हन, ताकि ककरो से क्लैश मत हो, तो वो फिल्म अप्रैल में आ जाए। आपके ठीक एक हफ्ता पहले दो फिल्म और आत हे। जी। तो ये लगभग लगभग अंतर ज्यादा नहीं दिखाते, क्या सोचते हो ये बारे में? थोड़ा अंतर होना चाहिए कि नहीं होना चाहिए? देखिए, ये अंतर बना के रखना चाहिए और सबके ध्यान रखना चाहिए एक दूसर ला, और ये सामंजस्य होना चाहिए फिल्म इंडस्ट्री में, नहीं तो सब ला व्यावसायिक रूप से सब ला नुकसान हो। जैसे आप मन बोला कि साल में एक आध फिल्म करूँ कैरेक्टर के हिसाब से, तो जो भी कैरेक्टर रही, का लीड के हिसाब से सोच के करूँ कि जो भी डिमांड रही स्टोरी के हिसाब से? देखो, मैं हमेशा, पहली भी मैं अतका सारा फिल्म करे हूँ, पहली भी मोर बर कैरेक्टर मायने रखत रहिस हे कि वो किरदार कैसे है। अभी भी मोर बर किरदार कैसे है, ये ज्यादा मायने रखही। लेंथ कतका है, मोर बर बहुत मैटर नहीं करे, लेकिन किरदार मोर हिसाब के होना चाहिए। छत्तीसगढ़ी इंडस्ट्री पर कुछ सोचा तो कुछ करे बर, एक साल करीब हो गए। डेफिनेटली कुछ ना कुछ सोचबो। अभी हमारे यहाँ सब ये चुनाव के ही वातावरण चलत हे, पूरा एक साल तक लगातार चुनाव रहते। पहले हम विधानसभा चुनाव से आए, लोकसभा चुनाव होइस, फिर जिला जनपद के भी चुनाव होने वाला है, स्थानीय निकाय के, नगर निगम, नगर पालिका के चुनाव होने वाला है। एकर बाद निश्चित तौर पे सब राजनीतिक जतका काम है, ओकर से फ्री होके बाद हम करबो। जेन प्रायोरिटी रहिस हे, ओला हमर सरकार पूरा करिस, चाहे महतारी वंदन हो, चाहे धान खरीदी के मामला हो, ये हमर प्राथमिकता में रहिस हे, वो सब ला पूरा करे गिस। ओकर बाद अब ये जो हमर दूसरा लाइन के प्राथमिकता, ओकरे ऊपर हमन काम करबो। एक चीज और, थोड़ा सब्जेक्ट बदला थे फिल्म मन के, जैसे दंतेला आत हे, धुरवा के घोषणा होय, सुकवा फिल्म आत हे, लव स्टोरी से परे फिल्म बनत हे, ये बारे में का लगता है आपको? देखो, जब कोई फिल्म इंडस्ट्री मैच्योर होथे, जब वो फ्लरिश होथे, जब वो बढ़थे, तो फिर अलग-अलग प्रयोग होथे, अलग-अलग तरह के विषय आथे। और छत्तीसगढ़ी फिल्म में अगर ये बात होथे, तो ये एक बहुत खूबसूरत निशानी है, ये संकेत है कि फिल्म इंडस्ट्री अब बड़े होवत हे, ओकर थॉट प्रोसेस बड़े होवत हे। मैं ये भी जोड़ना चाहूँ कि लगातार सात फिल्म भी फ्लॉप साबित हुए हैं। 1.5 महीना में। 1.5 महीना में। काबर कि दो पिक्चर, तीन पिक्चर लगातार अच्छा खासा चलिस, ओकर बाद सात पिक्चर धड़ाम से हो गई। एकर बारे में आपका क्या विचार? देखो, जो फिल्म अच्छा होही, जेन फिल्म में बहुत मेहनत करे जाही, जेन फिल्म जनता ला पसंद आही, वो फिल्म चलथे। ये सब चीज का संयोग होना जरूरी है। हर कोई बहुत मेहनत के साथ फिल्म बनाथे, लेकिन कई बार ओला सफलता नहीं मिल पाए, तो ये एक संयोग वाले भी बात होथे। मैं यही बोलूँ कि एक दूसर ला थोड़ा स्पेस देना चाहिए। फिल्म अगर रिलीज होथे तो सब फिल्म ला बिजनेस करे के मौका मिलना चाहिए और प्रॉपर प्रमोशन के बाद सब ला बता के एक बेहतरीन फिल्म बना के जनता के बीच लाना चाहिए। एक चीज होथे भैया, कई बार रिलीज के समय रणनीति बनाथे और ओमे भी सेंध लग जाथे, कई बार वितरक मन परेशान कर देथे, कई बार मल्टीप्लेक्स वाला मन करथे, साथ के साथ पिक्चर हो चुकी है इससे पहले। तो का वाकई ये सब चीजें के मन परेशान करते हैं या उनका जो मतलब देखिए, इश्क और मुश्क को रोका नहीं जा सकता। तो अगर आपकी फिल्म में बात है, अगर आप में जबरदस्त चीज है, तो फिर वो सब चीज, मोर छइयां भुइयां ला भी बहुत रोके के प्रयास करे गे रहिस हे, लेकिन वो एक इतिहास रच दिस। ऐसे बहुत सारा उदाहरण है जिनमें फिल्म बता सकत हूँ। महूं दीवाना तहूं दीवानी फिल्म ला भी रोके के प्रयास करे, वो भी जबरदस्त चलिस। तो अगर फिल्म बहुत मजबूत है तो वो हर हाल में चलता है। अच्छा भैया, आप मन बोला थे कि साल में एक या दो फिल्म करना है, मोर छइयां भुइयां 3 भी अवैया है, स्टार कास्ट अभी फाइनल चलत है, अगर नाम आही, आप मन ला मौका मिले तो आप मन करो मोर छइयां भुइयां पार्ट 3? ये देखिए, ये निर्माता निर्देशक के विशेषाधिकार है कि वो फिल्म में काला कास्ट करना चाहथे, काला नहीं करना चाहे, फिल्म का अलाउ करथे कि कौन कौन से रोल में सुटेबल होही, ये विषय में मोर बोलना उचित नहीं, ओमे लेकिन सतीश जी, हम बात करे रहे, ओकर कहना है कि अनुज जी हा बुजुर्ग रोल करबे नहीं करही, तब ओला कैसे ओले लेबो, ये वाला पर बात नहीं। देख, वो बात कर।